तोनी कहला बिहार में विकास नहीं के होखत, खाली लूट मार होखता। तो होई का होता हो ई देखो तो, ई का होता देखो तो कितना तेजी से विकास होता बिहार में आ कितना तेजी से काम चलता देखता रहो। अब तोनी टेंशन न ले जा, अब तोनी आंख मुन के नीचे रह, अब तोनी के बाहर जाके ना होई काहे काम स्टार्ट हो गए बिहार में फटिक लागे खातिर देखता रहो कितना तेजी से काम होता। दू गो जेसीबी, एगो एने 3 गो एने टीपर आ बाकी एने संजय बेदर्दी देखता रहो। सब कोई मिल के या संजय बेदर्दी मिल के एकदम साफ बिहार में विकास करे पे एकदम तुल गए बारे। अब बिहार के विकास के रोकी हो, केहू रोक सकेला देखता रहो। ये बिहार के विकास होता अब एकदम तेजी में, टेंशन न ले जा। और बिहार के विकास केहू न रोकी, और बिहार के विकास एकदम टन छूटे वाला बा। अब तो आंख बंद करके घरे बैठो, हमनी सवारी मेहनत में लागल। जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय हो।